तब भाई लोग सबसे पहले रउआ लोगन माफ़ कर दी जा, काहे से एक दो दिन लेट हो गए, वीडियो ना आ पावत रहे चैनलवा पे। तो चला आज के वीडियो में भैया हम आप सबके बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री से एक और बहुत ही खुशखबरी खबर आ गई बा। तो वह खबर देवे खातिर रउआ लोगन के भाई आ गई बा। तो भाई हम आपके बता दी कि भोजपुरी के ग्लोबल स्टार, हिट मशीन, ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले जेकर नाम केसारी लाल यादव है, इन्हीं के भैया एगो भोजपुरी पारिवारिक बहुत ही प्यारा फिल्म आवे वाला बा, जौन की 14 मार्च के सिनेमा घरों में लग जाई। तो भैया वह फिल्म के एगो गाना ब्लास्ट होके जा रहल बा और वही गाना के खुशखबरी आप सब तक पहुँचावे के हम कोशिश कर रहल बानी। तो भैया पोस्टरवा देख ला स्क्रीनिया पे, जौने गाना का टाइटल है लोहा गरम बा और केसारी लाल यादव के साथे भैया आकांक्षा पूरी वीडियो में डांस करके नजर आवे वाला बानी। केसारी लाल यादव और खुशी कक्कर के आवाज़ में लोहा गरम बा गाना लॉन्च होखे वाला बा, जौने गाना के लेखक कृष्णा बेदर्दी जी बानी और म्यूजिक भी उहे देले बानी जेका नाम कृष्णा बेदर्दी जी है। और इस फिल्म के डायरेक्टर बानी प्रेमांशु सिंह, जी हाँ प्रेम अंशु सिंह जी का नाम है और यह फिल्म के डायरेक्टर बानी। तो भैया हो तैयार हो जा, काल है 11 मार्च है और 11 मार्च के सुबेरे एकदम भोरे भोरे 6:30 बजे SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पे ई गाना के लॉन्च कर दिया जाए, जौने के नाम है लोहा गरम बा। गाना तो हमारे हिसाब से लगा था कि ब्लास्ट होकर रही भोजपुरी में। तो भैया आप लोगन भी देखक न भूलल जाई, काहे से भैया लोहा जब गरम बा अब मार दहा थोड़ा वहीं पे, तो यही से गाना एकदम हिट होए के ज़्यादा से ज़्यादा चांस बा। तो ऐसा ही बनल रहा और अपने भाई छोट भाई के प्यार दुलार एकदम सपोर्ट बनौले रहा जा।